15 कमरे तैयार कौर, किचन, वॉशरूम, जर्नल बाथरूम, मेहमान खाना, बेसमेंट, छत बांधी बेहतरीन बाउंड्री वाल। द इलम द घर पईख द कड़ाकड़ नावगई जीटी रोड बांधी او कुशादा 15 कमरों वाला कोर पर ارزان नर्ख दस्तियाब दे। तैयार कोर چې د बिजली वेयरिंग پیرس او مکمل آرائش سره په ناوګۍ روډ باندې په پوربیزا مقام کورونه دستیاب دي. هم زر په دې ټلیفون رابطه وکړئ او پوره قبضه ترلاسه کړئ. 0317147192 03499235 5608 Owner Bahabil